वारे ज़फराबाद जा रहवासी हबीब खान ब्रोही मांबस खातून शातिया खातून अवामी प्रेस क्लब पहुंची दाहींदे चयो त मुहर्रम ब्रोही अब्दुल रज़ाक ब्रोही करम हुसैन ब्रोही रफ़ीक ब्रोही असांजे घरनि में घिरी असांजी न्याणियुनि ते तशद्दुद करे सख़्त ज़ख़्मी करे मोतमार धमकियूं ॾेई हलिया विया आहिनि। असां वारे थाणे ते NC दाख़िल कराई आहे, इन जे बावजूद पुलिस गिरफ़्तार नथी करे। असां शरीफ़ मिसकीन आहियूं, असांखे गुज़िरियल राति घरनि अंदरि घेरी माठ करे वेहण जे लाइ चयो, जे न त सॼी फैमिली खे मारींदासीं। हबीब खान वधीक ॻाल्हाईंदे चयो त मुंहिंजी घरवारी मांबस खे मथे में धक्का हयां अथनि, काल खां बेहोश आहे। डॉक्टरनि जवाबु ॾेई छॾियो आहे त कराची खणी वञो, असां मिसकीन इलाज करायूं या पाण खे इन ज़ालिमनि खां बचायूं। मुंहिंजी नुंहं खे बि ज़ालिमनि लठिन सां मारकुट कई आहे। असां DIG लाड़काणो SSP कंबर खां मुतालबो था करियूं त असां सां इंसाफ़ करे इन्हनि ज़ालिमनि मां जान छॾाई वञे। हिननि मां असांखे जान जो ख़तरो आहे। वधीक ख़बरूं ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची